सोनिया नहीं के बन के बात मानते नहीं के काहे खातिर केहू के बात मानी हमार केहू कहल करते रहे तो हम काहे खातिर केहू के कहल करे जाई हां हम यही से कहेनी आकि तोहर रहल बनो तो रह न तो बाहर जा तोहरा नियर मरद कमा के का से का कह दे तरन सा तोहरा नियर मेर मौग लेके थोड़े निकल से घर में ढुक रहत अब ना कमाई तो बुढ़ौती में कमाई जेबो हां मेरा सभी पेट ना भरत सुन ले हम बाहर जाते नहीं ठीक ना अरे त जा ना हम त चाहता नहीं कि तू जा तू काहे ना खा जा एक दिन रोबू तू हम जाना तनी अरे तोहरा खाती मर जिम ना तो बिखला खबू कि रहला त कितना घर में झगड़ा होत रहे दूरी बनौल त कितना प्यार दुलार होत रहे अरे जा ना जा ओहुंगा ने बिल खतनी है एहुंगा ने बिल खम 50 साल रेट त एक खाली त मिलत अटे का एक दिन रहली दिन भर गायब त रोत रो निके नहीं खेलागत रहत त तनी एजी हरोत रहलू निक नहीं खेलागत एजी हलिए हलिए ओ तनी त हमर काम हो गए को तनी काम हां माने कि याद आवत रहे ना जहां मन करी तहां जा हमरा के पैसा मांगत नहीं हमके टाइम से पैसा दे ले जा आज के बाद में घर में रहे के बाटे कहीं निकले के नहीं के कहीं जाए के नहीं के हमारे बात माने के मनबू कि ना मनबू तो घर में रहम तो तोहरे ना बात मानम बहरी रहम तो भाई 10 आदमी के बात सुनम 10 किस्म के दिमाग दौड़ी बस ठीक बाटे ऐसे आ सुनो मोबाइल तो के देबे ना कर मोबाइल तो के छोटका दे आ केहू से नहीं के बतियावे के केहू हो ना चाहिए छोटका मोबाइल ना चाहिए तई ना तई केहू से नहीं के बतियावे के ठीक ना अब इतना थोड़ी ना कल बस में हो जाए वो तने बतिया माने तई ना तई वे बतिया माने खातिर हम जाता नहीं बाहर आवा हां बाटे तार क्षमता रोक लेबो तोरी चलते हम अपन नोयर ना बतिया अपन भाई भौ जैसा नहीं के बतिया के तो देखत नहीं कि तू कैसे रोक लेबो तनी तू चला रोकत तनी देखो ठीक बा हम जाता नहीं आज ठीक ना अरे तब तू जा ना एक दिन रोबू तू हम जाना तनी एक दिन रोबू हमारा कहिया हमरा के हंसैले पति रहला त कितना निक लागत रहे कैसे झगड़ा क के प्यार दुलार क के हम खात रहे रोल बटले बड़ा कि तोहरा की है मारे आब तरी से जा तरी से रोवा बु हम काहे खातिर रोवे जाई हो हां एहुंगा ने रोवा तर कबो हमरा के हंसौले बड़ा खाली न एगो मजबूरन बियाह कइला के चलते तोरा से तू रखे न तो तू जवन हमरे संगे क देले बड़ा न मरते दम तक ना भुलाई तू जवन हमरे संगे कइले बड़ा कभी जिंदगी में ना भुला सकेनी और कहत रह कि रोइबू तू अभी हमके हंसावत रह जिंदगी भर रोवले बड़ा तू रोवइब हम जान गइल बानी हमार बस जिंदगी एतने तक बाटे अब तने ताव देबे जा ई ताव सहे वाली नहीं की जाता नहीं हम जागल बिनो करबिन हम ओकर लगे हम रहल नहीं खिचात तू हमार बतिए नहीं के मानत ना रह दूरे दूरे रह तो ठीक रही जब 8-9 हजार कमाई आ पता चली कि ओतने में केगने काम चलाएगा बाटे कैसे उड़ावे के बा आ कैसे घर परिवार चली तो बुझाई ओकरा के ओके ही तई न तई एनी ओनी हम घूमे ना दे हां जेगने कह ओही ने करी ओही ने रहे के बा ओकरा के हां ठीक ना हम जाते नहीं बाहर हम ना लौटब तो 3 साल बाद लौटब एक न करब जाता नहीं हमके अपन भैया कहाँ से तो जाते नहीं हमके कमाए घर में केहू देखे भाला नहीं के भाभी के हम ही देख हम भाला हम तो छोट पानी देखा हमें देखल करम भाभी के वो हमार बात मानत नहीं के भैया ऐसे मत कर कोनो चीज बात मानत नहीं के अकेले घर में पड़ जाए भैया ना बहन केहू नहीं के भाई जाते हमरा के दूर रहले से प्यार पड़ेला ये जे गाड़ी चलाव लेकिन जा मत हमने के छोड़ के भैया हमरो तो मन नहीं के कर भैया तू मत जा कि हम घर परिवार में हम रही घरे मिलजुल के रही परिवार के साथ रहे धरौरी रहे के चाहिए कि घर फैमिली में अपन मिलजुल के रही जे बनाई जे खाई जे अपन तू ये जे काम कर न भैया मत जा भैया तोर भाभी के दतिया ना भाभी के दतिया हम भाभी के समझा दे भैया चलो ना मानी बाजार में है हमके जाए दे भाई हमें घर में ना रहो भाई ना भैया हम भले बाहर जाके रूम लेके रहे ना भैया ना तू छोड़ हमारे के बम्बई जाए ना हमारे के भैया हम बम्बई रहो अपन वही जो कारखाना में काम लोहा कंपनी में काम चलो भाभी का मना ना भाई हमके जाए दे भैया मत नाम के जाए दे बम्बई भाई तू बस कुशल मंगल से रहिए भाभी है ने भैया के भाई देख अगर राखी के दिन आई तू बस फोन कर दिए ना भैया पैसा तोरा के भेज दे पैसे की तू अपने के सूट कपड़ा कॉपी किताब सब के लिए ये भेजा तू अपने आप से जाता बनू हमरा पता पे कि तू अपने से जाता ना तोर भाभी भेजती है हमरा के जा कमाए ठीक है कह दे भाभी के दे देरी हम जाए बम्बई वही जो रहो अपन खाए पियो हम भाभी के समझा जेने रुपया 200-400 जेने कमाई महीना में भेजो उतने भेजो उतने से उनके काम चलाएगा भैया सुन तू 5 रुपया तू कमा हमने के वही में खुश बन जा चलो हम
भौजी बहन हमके मन नहीं करत कि घर छोड़ी अपना बहन के छोड़ी। भैया तारा मन नहीं कर जाएगी ना तो चलो घर में हम भाभी को भी ना समझाए। चलो भैया ना बहन। ये तो कि हमार को ना बहन के जाए दे बम्बे। आज 8:30 बजे ट्रेन। कसम बस एक बार तू चलो घर में समझा दे ने भैया कसम मत काहे दे तेरे भैया बहन। मत रो भैया चलो घर में चलो मत रो काहे रो चलो भौजी अभी भाभी के समझाओ तने भैया भैया मत ख्याल रखिए ठीक ना। बोल तक राखी बांध लेकिन तू कुछ भी दियो मत मैं ये में खुश बनी भैया ना बहन हमरा के जाए भैया दे। मत हम मनु भी आ गेल बा हमर बहन। भैया मत जा अभी भाभी के बताओ तन की काहे भैया के भेजते आखिर कौन दुख बाटे कौन कमी बाटे जो भैया के खेत रतड़ी भाभी अभी अभी जतनी भैया के रोके कहाँ गइला भैया कहाँ गइला भैया मत जाते भैया तू मत जा भैया भैया रुका ना भैया तू रुका ना भैया ए चाची चाची है ना चाची सुना है बम्बे हम चले बम्बे बाहर हम चले भाई। सुनी पहले बतिया तो सुनी चाची ना, हमार भैया दे ना, हम बाहर चले रोका बम्बे। ना ना रहो। पहले बतिया भाभी रोवा तनी जी भाभी भाई लका हो चाची भाभी खेत रो तनी भैया के रोका हम ना चले अपना चाची बम्बे वही जो कमाए बोला लिया का हो ना आई 10 साल बाद आई भैया ना तो मर जाए तो भाई हम ना भैया ये मैंने बतियावा तनी जी का भइल बताई बतिया तो कुछ बताई भाई चाची रोका ना भैया के जात छोड़ के चाची। हमरा कुछ पहले झगड़ा उठ पहले का हो तो चाची हम का बताई हम इतना नहीं की जाना चाची लेकिन का भइल जी आप बताई ना का चाची भइल हम का बताई हम जब से बियाह भइल बा तब से हमार बात नहीं के मानत उ घर से पोटत नहीं के उ खाली रुपया खोजत है खाली रुपया खोजत है। चाची कुछ कर का रहा हो गइल हम तो गइलन तो कने एगो साड़ी ओढ़ के कहत रही देख ई ना कोनी की एगो साड़ी खरीद देई चाची पैसा ना रहे पापा भैया मेरे भैया मर जाते भैया का हो मर गइल जी एगो जाते साड़ी खरीद खातिर ना तो का हो गइल पैसा ना दे सकी जब ना अगुआ रही रह के काम धंधा का कर करी चाची घर के खर्चा चलाई उनका पैसा पूरा करी। भैया मर जाते ना ना हम घर चल, घर ना चलिए, ना बात चाची नहीं हमके छोड़ दो ना चाची तुम्हारा हाथ छोड़ दे चाची ना हमको घर हमके छोड़ दो भाभी के भाभी ठीक है चल, घर चलो तो घर। ना चाची हम घर से बात ना घर चला कर भैया ना घर चला चाची ना मन बता भैया ना एनी सुन का भइल हो घर में चाची चाची भाभी भाई अब हम का कही उनको किसिया के भागल जाता ना चल वो ऊपर भौजिया कुछ बोल लिया ना हो उल्टा सीधा चाची जान तड़ू हम तो खेल के उतरी अति फिर भैया निकल ग्राउंड वो कौन भाई मेरा रू एगो में दुगो पैसा पैसा खाली मारत 24 रहते घंटा कहाँ से पैसा दिए ना हमार अब भैया बताओ कहां जाइए कहां ना जाइए खिसिया के हैं चल गई ना चलो घर चल बुआ जाके बताओ उनसे चलो कार हो तो चुपचाप चल यार चाची भैया बताओ चल मेरा रुके सोचे के चाहिए ना अब बेटा को कहां गइल या कहां ना गइल है इतना चाची हमके घर उदास एकदम लगे लगल मन ना घर लगे बैठल पैसा नहीं खाना खराब होता है उन लोग को समझ ना जाए के चाहिए चलो हम समझाएं भाभी तो बिल्कुल नहीं बताओ समझा भगवान जी जा खिसिया के गइलन पता ना कहाँ चली गइलन उनकरा समझे के ना चाहिए मर्द मेरा में केकर में झगड़ा नहीं किया तो गप देना निकल गइलन तब ते खाओ तरन जा वो तर रोते रहनी अब रोते रह हम का करे के बाटे बाड़ी नहीं एगो नाना दू नहीं संगे बोलम बती आइब रह चल तनी हम आराम से का भइल है बेटा अब बताइए अम्मा जी मर्द मेहरारू में झगड़ा ना होखेला तेकर मतलब कि खिसिया के चल जाई जरा रात दिन घर में रह के लड़त रहत ना ऐसन बात कि मेरे रोवत जात रहना हम एक भाभी लेकिन ऐसे लड़ाई झगड़ा ना होला कि भैया चल गुलन हमने छोड़ के हाय मेरे पीछे पीछे झूलल जात ये भैया वो का रोकनी है ना जी रोका नहीं है भाभी भैया चल गुलन खूब जल्दी चल गलन त का रोवे का बाटे जाए दम- अच्छा हमें जी रौरे बताई कि मर्द मेहरारू में झगड़ा होखत ताटे तो आदमी खिसिया के चल जाता टे दिन रात घर में तो ई बताई पैसा रुपया नहीं के हमरा कुछ ओड़े पहने का मन करते उनकरा से हम कही ना कहतन कि हम एगो ही काम चलाएं तो तोहर दाज बा एगो पर काम चलाओ तो हम एगो पर काम चलाई हम तो मेहरारू ना होई तोहर गुजारा हो जे हमारा गुजारा ना होई माने एकर मतलब ये बैल घरवा रह के कोनो काम धंधा कर सके ना तो रवा जीते जाए इतना बोले लू ना कि सही में बेचारा पागल आ गइल पड़ोस सही त बात- इतना पागल आ सही गइल बात त मरत हम के तो ठीक बाटे कौन हमर नए में आवाजिया ऐसा नहीं के ना हमरा तो शुरू से जब पसंद ना रहे त ना बियाह करेला अब बात भाई। अब तो जात रहबे कनो मिलत जुलत रहबे कइलो भाभी सब कोई तनी बियाह तू कर भाई छोट हो जाना कोनो जरूरी बाटे कि उ एगो बनी तो तू चार गो तब मैंने हमार कहे का मतलब कि हमारा के मर्द के लगे राखल रात दिन ठीक ना लागेला ज्यादा हम बाहर खुश का हो गइलू ना अब चल गई ना तो भैया खुश भैया तो रोते रोते गोलन वो हम बहुत खुश नसीब होला कि जकर मर्द में आरा रुकी लगे रहले जाके मर्दन से पूछा कि कितना दूर दूर रहत ना सब हन के का हाल होत होई ठीक ना
जा जी अब भाभी के बुझाई भैया बिना देख हमरा के ना बुझाई, हमरा के इतना जाके हमार तो राज लगता पर कि जाके कोनी उल्टा सीधा कोनो काम मत कर ले। हम आ बनल रहे जे चोखा लेखा बोले त या की त उहे रहन की त हम ही रहू अभी बुझत नहीं खो। गोली चले मुकायो। देखिए मैं जी बहुत हो गल ठीक बा, हम बड़ छोट के लिहाज करतनी जाना नहीं, बड़ है त बड़े लेखा अब सास है त ई ना कि एकर मतलब कि एकदम से जियल दुसवार कर का दे। हो तू के ने बोला त जब तू अपनी ठीक बाटे मान तनी कि रौरा नाता में सास लागम उतना एथु बाटे के हमके समझावत तनी, लेकिन जेकरी कपड़ा रहला मैं जी उहे समझला रौरा को सब का जानम जा। तू जब हम के इतना बोला त अपनी मर्दा के कितना डांटत बोलत हो वो ऐसे ना बेचारा पगला के रोबत भाभी कर मारियो भैया के हां हर जाई खूब बतिया में नी रौरा जन त मत मारो के आई हो के गने बतियावत अड़ी ये बोले के ढंग चाची नहीं जय के हमारे घर हमरा से बाबू न मिले भेंट करे खातिर ए गने बोली रही ना तो केहू ना पूछी मर्दो ना पूछी ठीक ना यान के उधर दूर बाटे। अच्छा देखी माने कि हम अपन घर का खराब बनी चाहे निमन बनी अपन घर न बनी, हम के घर जात नहीं न यही गने बोल राम मन करते हमरा ना मन करते हां हमर लेखे लाग लगा भगवान ना कंस के बेटा कौन उल्टा सीधा काम कर ले बनी ठीक ना। बाप रे बाप के गने बोलते भाग हम जा चाची हमरा में कौन गलती बा जना आन की मारवा सबे हंसला जब अपन का पार पड़ला तो दांत चियरा जाला आइल बड़ी बतियावे ए कहां से हर जाई आई रे। देखो वो हमार माई जियत रही ना तब रिश्तेदार में सब कुछ चलत रहे खाइल पियल तू माई हमर मर गुली ना तो माई हमके उनका से वादा कर ले कि हमर लड़की के ख्याल रखे तू चाची हमरा ख्याल रखेली। देखी त ख्याल रखे ई बात कहतनी पूरा कहानी उघारत नहीं अपनी माई के ना तो ना के तो चल जे तब उनकर घर देखी तो गुजारा कर देली जब नून डालो तब हम ही डालो कतनो बाउर बारी था। अच्छा तू खाली पैसा पे काहे मारिलू हमरा ये ने बुझला भैया जितना कमाई उतना नहीं खाइबा खियाई हन हमने के भैया का पेट वाला चल बन जाई रे शादी बियाह करे के घरे बैठे नहीं तो कैसे खाओ खी रो तो बीच में बोलबे मत करी। बताओ चाचियों को बोल के खिसिया भेज देली डांट उठ के बताओ नहीं आव तरी तू करे खातिर के जगर का पार पर पड़ल एकर भतरा वगन करी तब ने करे बुझाई त सासिए त का है। भाभी ऐसे मत बोला ठीक बा चाची की हमर चाची अड़ी अब जितना तू बोल उतना तू ख्याल ना रखे पहले जाके खाना वाला खाइम कि नहाई धोई तो भर भर छछुना ने कदम से नहीं तू हमर भैया के दे दिला पर खाना ठीक लगे त ना तई ना कि भैया के रह जाला झूठो ना हमरा के बियाह शादी भइल भैया भैया काल न एतना हम करेनी तो हमारे ये कहाला कि ननद के कतनो कतनो तो भौजाई के नाम ना करी हस। आज भाईवा को लाखे खराब रही ना तो भाईवा खातिर मोही बाटे हंसुआ कतनो टेढ़ रही तो अपने और खिची अपन अपने हवे भैया में ढेर बेथू भइल बड़ी हम करो तनी एता ना तो हमार नामे नहीं खे अब भैया के जा कुछ कलिन तो कले हमार नहीं के गम फीकी आज बड़ी इज्जत सिखा दे तो उनको अच्छा नहीं के लागत उनकरा बिना चाहे जैसन भी रहलन हमरा खातिर तो बढ़िया रहल के कर नहीं के मर्द मेहरारू में लड़ाई होकर हमारे इतना मुंह गंदा हो गल कि कुछ भी बोल देते रहनी हमें। आज हमरा पता चला था कि मर्द के रहला में ना रहला में का कहाला तुमको ठीक नहीं के लागो मोबाइल लेके का करी फोन ऑन लगते नहीं के ये कहाला कि नैहर में माई बापा ससुरा में मर्देला सब कुछ हुए। आज मारता रहला तो सब लोग हमारे घरे आवत रहला सब लोग पूछत रहला छोड़ के चल गइल बता केहू नहीं के पूछे वाला बनले पके सब बिगड़ला पके केहू ना तनको मने नहीं के लागत का करी मन करता कि हम खुद के मर जाई जहर मार गा के। भाभी अब काहे रो तू तो अब बहुत रो बड़ा लड़त रहो चाची के संगे चाची से तुम भौजी मत रो तू बीमार हो जीबू भौजी चल घर में मुंह धो बुच्ची जी अब जितना कोई पता नहीं हम करबा अपने मन से कोनो चीज ना कर। सुना ना भौजी हम एगो भैया के मोबाइल देले रहे ठीक है नु कजन वो रखली उनके नाम भीरी चले बुच्ची जी हम ना खाइम लेकिन औरत तो खाइम ना चली ना भौजी तू ना खाए हम खा ले हो सकेला चल हम ऐसा ही पागल होके मर जाए उनकर बिना ना भौजी जल्दी खाना पानी ना खाए जल्दी हमारे पता बाबू हमसे वादा कर ले कि चली रौरा खाइम हम बैठ के ना भौजी ए चाची जानते हो बर्थडे में करे इस लिपस्टिक मैं मार अब बच्चे बर्थडे में जैसे कोई एगो तोरी घरे हमर मन नहीं के करत जाए कैसन तोर भौजाई भी है बोला बतिया पहले बर्थडे समय नहीं हनु खेलत कूदत घर में तो जान तो भाभी रोवत रही ठीक बनू तो हम कहनी कि भाभी कहाँ है कहत रही भाभी की बड़ा तारा भैया किया था तो हम कहनी कि भाभी कहाँ है आज भैया का याद आवता ओकरा हैं तो हिना तो केंगल बाजत रहे भगवान जी अब बतावा हो
के माने गइल नहीं तो दूसरा से हिता ना बजती है तो अपनी मर्द से कितना बजत है मारो देते हो ना, हमरा का जाने में, हमरा तो लगा तो मारियो मारियो के खेत वो रहे झूठ बेचारा रोज जात रहुए हम भगवान ना करस के उल्टा सीधा काम करके आ ठीक ना तो इनका चटनी लेखा मुंह बनले रह जाई जितना ही बोला तड़ी तनको बड़ छोट कर ले हाजे नहीं खे भगवान हम जी के तो तना हमार तो बोलती इच्छा करतन है कि के मैं तू घर में रहेलू हो इतना ही बोलती है तो ना हमरा के माने ली इतना ना हमरा के माने ले ना हाँ, चलो माने ठीक है बाटे जाए तो ना पहले जैसे करत रही नु अब पहले जैसे नहीं कि बदल उल बड़े अब हां तो बेटा हो तो गइल 2-4 साल 5 साल हां तो बदल 5 साल हो गेल हो चाची हो गइल ना 5 साल के ने रहती है वो घर में फोन करे ना कि ना करे ना मोबाइल ले बन भैया हमार का मोबाइल ले नहीं खाए को छोटा की आ ले लेलन कुछ देली मोबाइलिया ई कुछ न दिहली ओके ओके जान तड़ू लेकिन गोइबो ना कने का करी एक शुरू बानी घर को तो अब का अकेले जाई आई कुछ पते नहीं के चल तो कहता तोर चाचा की का करे जाई भी रहे दे ए चाची हो के हटे हो लालचू नहड़ी उड़ ले बिगो लड़की आ ऊ तो बेटा औरत हड़ी तोर भैया हूं ऊ बे हैं अब लड़की कैसन लौकती चुनरी उनरी ओढ़ा ले ओए भैया हम तन चल चल के देखो जी लौकता चलो तो सनी ठीक है समझानी ना जेंगन केंगन रहे के बाटे घर में। हां जी समझाई नहीं ठीक बैठो तू तो जानते बाड़ू हमार हर बात माने के बा तहारा के हां ठीक ना जेंगन कहब जोन रास्ता पे कहब चले के वहीं ने तहारा के कर गए बाटे वही से बियाह शादी कइनी है 12 में ठीक बा जी चल हैं तू हमार धन लक्ष्मी हो जोन तू कहबू त्योन हम करब ठीक बाटे आ सुना घर में हमारा एगो बहन बिया ओके खूब मनिहा जनिहा ठीक बा जोन हमार बहन कही बनावे के सब बना के खियइया ठीक ना आ सुना ठीक ना बहन बिया और के बा और केहू नहीं के और के बाटेगा हमारे एगो चाची बाड़ी साइड में आवेली जाली तो उससे कोनो बात नहीं के चल ठीक है चलिए चलो ठीक ना सब बात मानिए सब कर गोड़ ओड़ लाग लिहल जरा जे भी लोकेला रास्ता में ठीक ना चल अरे अरे भैया तू प्रणाम आ गइल चाची गोड़ खुश रह लगा खुश रह आ तना तू बड़ा आ गइल बड़ा पहले से हो भैया है के हटे आ होई की हो ई कौन मेहरा रही है वो हमारे गुगु टुगु पड़ तो भौजी नहीं है बे ई क्या कहत भैया ना हमर भौजी हाँ चाची आ घरवा में कौन हिया हम नहीं जाना तू कहले रही ना भैया ई क्या करत बाहर जाके नहीं लागत है बेटा को तो कुछ हम कर ले को के लेके लहा के भौजी हटे जी इनका भौजी लगबू ना तू और ई के बा ना ना घर में क्यों नहीं के घर में बहनी एगो मेहरा आरो बिया इनकर तू के हऊ अरे ना को बताई बुआ कि मुहां ताला लगा के आइल बड़ू हम तो इनका से बियाह कैले बनी जी बियाह कइले बानी हां ई क्या कहत हमर भाई का हो तोर लाज लागत हवे कि मने में हरा रुपया तो तू के कन शादी बियाह कर लेल हाँ। हमरा का पता बजी हमनी के तो 3 साल हो गए बियाह कइला तो काहे बेटा तो के बताले ना रहना हवा कि बियाह भइल बाटे पहिले को हमरे कुछ न बस बदल रही कि हमर बहिन और हम चाची कुछ नहीं की जाना थी हमारे मेहरारू वही ये सब कुछ है बस भगवान बिहार हाँ। देखो हमारे 2 दिन झगड़ा खा के बहना हम मेरा से ओने से बियाह कर चाची कहले रही ना कि जाए तो कुछ कर ले हम हैं चाची बस हमारी मर्जी चली बात तू करू तो जब उनकर मर्जी चल सकले घरे तो हमरो मर्जी चली ठाना में हेट हो गइल बोले के तो सहूर हाँ। नहीं के जा लिया के जा बहन भैया हमर बोझ चलो चलो घर में आबेगा गोड़ ना लाग जानी ले। ना हम गोड़ ना लगम घर में चला बात देखो तोरा का बताओ तड़ी बाप रे बाप चलो घर में चलो हम ना जब कर लगे देखो जाए के जान के ना कि हमारे एगो पहल की मेरा रुपया तो हमरे काहे ना बतेनी पहले तू शांति रह 3 साल हो गल बिया कैले अब हमने की जाना टेंशन हो गेल त हमरे के बताई ना कि हमर मेरा रुपया तो का पति ना चाहत रहे तो इससे का मतलब बाटे हम बानी ना बस जगन कहो पोइंगन चले के बता रहा ठीक ना कहां बात है बेटे तू सारे से केहू से बात नहीं के करे के चलो का करी इतना याद आवता ना सुत तनी तब उनकरे याद आवता जागत तनी तब उनकरे याद आवता याद आके का करी जब बातें नहीं के हो पावत लेकिन उनकर नहीं बताओ याद आके का करी जब वो यादें नहीं खन करता हम कितना याद करी एकदम हमके भुलाइए गइल बड़ा कोनो बात नहीं कि आज न तो काल अबे करियन
घर थोड़ी ना छोड़ दी हम। का जे बैठ कर रोवा तड़ू अब खुश हो खा आरती उतारा जा हाँ तरह भैया गुरल आ दूसर में आराम लेके आवता ना का हो जा दूसर की हे भगवान ओइ जे कोई ना कहानी कि भगवान ना करस कि गलत सही होखे लेकिन जा बारू नसीब कटिए जे तुम हम भाभी लता रे मैं मन से खत्म हो गई। यही से मरद के ना तनी दबिए के रहे के चाहिए मेरा रुके मरद के सामने का समझ लो तू तो चढ़ पड़े के बाप रे एगो बोलिया तो तू दूगो बोलबू ऐसा नहीं कि हो सकता मैं जी का कहतनी जी की बियाह अब तू अपन आंख से देख ला बचिए तो के विश्वास हो जाई देख लो मौजी देख लो। हाय ओ भाई ओ दादा अरे अब हम कैसे भाई चुप हो जा हमारे करम देखो तो लजाए के नहीं ना कोनिया बने के बाटे ठीक ना उतारो और हसन से ठीक ना मम्मी जी रो दनी मम्मी जी ना उहे में रहू आई हमारी भाई हाँ। हम जी जाए पर कहे खातिर चलो अब हम जी हमें को मिला ठीक है जी आका जी मैंने एकदम दिला कठोर हो गई बकाया छोड़िए हमरा के आई को देखो दिया आने चुप हो जा हम ना चलले रही ना किलो हमरा से तो ऐसे कर ठीक बटे ना अरे बच्चे तो के हमार बात माना भू पता कर लेवे के तो बोली बात ना की मन 3 साल से तो बातें मानते रहत है नहीं रहत अब उन्हें नहीं खेजाए के ना एकदम लगे शान से रह भाई हाँ, ये हमार मेहरारू हई और सब कुछ इहे हई ये हमार धर्म पत्नी हई एक घर में हक नहीं है तहारा बिल्कुल हक ही करा भाभी हक बाटे ये हमार घर हमार बाबूजी का घर है ठीक ना जगन हम तो हे करे के सरकार काहे चली के हमार हे ठीक करे बा के, जब वही के लिया करे है बस ये हमार जाने का हो हमार जान ठीक बाड़ू हैं बेलो जे बड़ा आई लव यू दादा लाज शर्म नहीं ये हमार सपना ये हमार सब कुछ है गलती उल्टी नहीं है ठीक चला उन्हें नहीं के बतिया के तू चला है नहीं नहीं चला तू ना चला हमार रानी हमार करेजा ठीक बटे लेकिन घर में गइला ना हम एगो जा दे चुप हो जा अब जीत को के ना देखनी तो कोई ना का खत रहे ना भाभी ऐसा ना लागल बड़ू उल्टा सीधा काम कर घर में कैसे लेके आइला मैं तो हम रहम तो ऊ ना ऊ रही तो हम ना ना जीत ना भाजी ये बरा हम खाइए देता नहीं एगो बात कहीं तू सिखा पढ़ा के रख ठीक अब का करबू जो ना करे के तनी बेटा हुआ पहले बना हम जा तनी घरे हमके घास गड़े के बाटे